सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेतू नको गुणवंता हनुमंता, रघुना गया प्रभु परमात्मा. हा बा। अरे, तार कने हमार मायरो जीवात्मा आमेलो छ, जेन जायेन 12-13 दन वेगे। हा बा। ई जीवात्मा। हा। प्रभु तार कने आयो छ। हा बा। अरे शेवटेर भेट छ, ये सत्संगे माईर शेवटेर भेट छ, ये मेळे माईर भेट छ रे। हा। पण ये आयवाळो जीवात्मा। हा बा। तार कन आयो छ फक्त प्रभु परमात्मा। हा। हम एकच विनंती कराचा, हा बा, की आयवाळे जीवात्मान सुख शांती लाभे द। हा, हा, हा। वनूर जो छ, हा बा। कर्म धर्म संयोगेती, वा, वा। वनूर सद्गती लागे द। हा बा। कोनी काई? हा। याडी मारी छोया चलेगी देसरे। ए, कुण तो करे याद। ए, याडी मारी छोया चलेगी देसरे। ए, कुण तो देसरी। ए, याडी मारी छोया चलेगी देसरे। हा। काम कीदे याडी। ए, संसार बनाई। बोल चलेगी कुणसी वाटनिया। वावडी। ए, याडी मारी छोया चलेगी। हा, हा। हो, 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 हो। याडी मारी छोया चलेगी। कुणसे देसेरी वाट। आहा। कुणसे देसेर वाट चलेगी याडी, कुणसे देसेर वाट चलेगी। हा। कोनी काई? हा। काम कीदी याडी, हा। घर बनाई रे, हा। नात्या पोत्या खाये करन। हा। नात्या पोत्या खाये करन। हा। ये बाल बच्चा वासू, हा। खूप काबार कष्ट किदी। किदी, किदी। कोनी काई? हा। ए याडी मारी छोया चलेगी रे। ए कुणसे देसेरी वाट। ए याडी मारी छोया चलेगी रे। हा। याडी मारी छोड चलेगी। हा, कुणसे देसेरी वाट। कुणसे देसेरी वाट। हा बा। ये भजने बद्दल हमारे नांदा तांडारे हेमू भांदू भोंदा राठोड, ये चव्हाण, ये बापू सावंती 50 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हा, नंतर हमारे गोदीबाई सांडू। हा बा। राठोड, ये बाई सावंती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। पण ही मार याडी चलेगी। हा बा। अरे, ही जको। हा। केनी कोनी की। केनी कोनी की। नात्यान कोनी की। हा, वा। आणि बेटबेटान कोनी की किंवा बोडीन कोनी की। हा, वा, कोनी की। पण याडी चलेगी। हा। याडी मारी छोडा चलेगी रे। याडी, हा। वासु खूप काबार कष्ट बेटबेटा वासु करच। हा। माया। हा। स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. हमारे लीलाबाई, हा। याडीरो महत्व कळगो। हा। आणि हमारे सरीके गरीब भजन्यान। हा। कारण हमार सब फक्त मक्का छ। हा। अन वन बी रोजना खारेच कच। वन बी सूर घळे खागे। खूप खारेच। हा। हमने भजन मंडळीने 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। कोनी काई? हा। कधी याडी बेटबेटा असु काई काबार कष्ट करच? हा, घणो किती रे। ई काबार कष्ट करी याडी। हा। अरे, हा। बेटा वासु रात दन खेतेन जातानी, हा। लकडी लाई रे। हा। बेटारो संसार किदी। हा, कडे। मारो बेटा सुकेती खाया करन वात किदी रे। हा। पछी बेटा काई किदो? हा। जना याडी खरा टेमेन जन काई किदो? हा। काई किदो याडी जन? काई? जन याडी बाजे बेटगी। हा। अन घरे माईती बेटा आणि बोडी पोते साव देखे लागी। हा। जन कच। हा। जन कच। हा। तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बा, तूने नाही पाणी पाजिले। बेटा, हा। तार वासु मार आयुष्य जको रक्तेरो हाडेरो डांबर किदी रे। हा। खूप कष्ट किदी तार। हा। तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बा। हा। तूने नाही पाणी पाजिले। हा। तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बा। हा, हा। तूने नाही पाणी पाजिले। मेल्यावरती रडतो कशाला? हा। उगाच त्रास नको देऊ घशाला। घसान उगाच त्रास मत। हा, वा। याडी कच। हा। जते तोडी याडी बाप छ, हा, वा। होते तोडी आपणे उंदूर जो सेवा करलेरो। छ। हा, वा। सेवा करलेरो। सेवा करेरो। हमार सौ छ। हा। काई छ? हा। काई करेची? काई करेची हवेली मारे? कोणाबाई बाबा रे, ए कोणाबाई बाबा रे। काई करेची? काई करेची हवेली मारे? कोणाबाई बाबा रे, ए कोणाबाई बाबा रे। ए नवमीना नवदन दूध पराई रे, दूध पराई रे, दूध पराई। बेटा, अरे, म जंगलेम ताना बाळ जर घेतो, मन पाना फुटगो मारो बेटा। हा। घर भुकेती तडपड कर रोई छ। हा। ई याडीरो मायर, हा। ई याडीरो माया। हा। कोनी काई? हा। काई करेची? हा। काई करेची हवेली मारे? कोणाबाई बाबा रे, ए कोणाबाई बाबा रे। ए बेटा बोडी बोलेनी रे। संगे सामू सामू देखत रे। हा। मन किय। हा। अब तरी कोईतरी मन बाटी वाढ दिये जागे पर। हा। कोनी काई? हा। ए बेटा, बोडी बोलेनी रे दोई, बोलेनी रे दोई। हा, हा। ए बाटी मांगू तू देनी रे कोई, देनी रे कोई। हा, हा। काई करेची? काई करेची हवेली मारे? हो, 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 हो। ई याडीर माया छ। हा बा। ई बापेर छाया छ। हा। ये भजनेबद्दल हमारे लीलाबाई भजन मंडळी 11 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। एरो नंतर आपणे राजेंद्र भाऊ साहेब। हा। एरो सामूती भजन मंडळी 11 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। एरो नंतर मीराबाई सांडू एक याडी सामूती भजन मंडळी 11 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। वा वा, मारू हजारी चव्हाण भजन करी। हा। जुनं भजन करी। हा। या सामूती भजन मंडळी 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। कच, हा। कशाला जाता दूर बाबा, घरीच पंढरपूर। आत्मा हाची विठ्ठल, देह हाची पंढरी। हा। जो आपणे परिसरेमा लोक छ, आपणे जो लागत छ। वा, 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 वा। कोनी काई? हा। आपणे जो लागत छ। हा। एक कच, सच कहूँ तो मारण दौडे, झूठ कहूँ तो पैर न छोडे। झूठ कहूँ तो पग छोडेनी कच। पग छोडेनी। हा। अब जो लार छ। हा। लार। हा। म आऊ छू कच। हा। मी येतो पुन्हा। हा। पुनर्वास छेनी, सच कहूँ तो मारण दौडे। हा। झूठ कहूँ तो पैर न छोडे। कुणा बतायो गुरु ज्ञान रे, कोण कुणा बतायो? ए कुणा बतायो गुरु ज्ञान रे, कोण कुणा बतायो? हा। याडी बाप आणि संतेर उपकार छ जगेमाई। जसं जसं लागत वसो वसो मळत। पण तेच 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 पायरी चढू लागत। ए कुणा बताय गुरु ज्ञान रे। हा। ए बापेर खाणू याडीरे रे देणो। बापेर खाणू आणि याडीरे देणो। ए गुरु भगती मार्गे शिकाणू रे, मार्गे शिकाणू। उजळे जाव जीवने रे रा। ए कुणा बताय गुरु ज्ञान रे, कोण कुणे शिकाय? ए कुणा बताय गुरु ज्ञान रे, कोण कुणे शिकाय? याडी बाप तोन खाणू शिकाय रे, पेणू शिकाय। गुरु ज्ञाने रे तोन ज्ञान बताय रे, ज्ञान बताय। वा रे वा। काई लोकून लागत छ? काई लागत छ? डिंग चिक, डिंग चिक, डिंग। हा, डिंग चिंग, डिंग चिंग। डिंग चिंग, डिंग चिंग बी मळच। पण जो याडी बापेर सेवा करच वोच मळच। मी पुन्हा नाही। लोक लेजान बाजू पुन्हा फेकतच बना। 5 वर्ष ओन बी जमे देईनी। कुणा बताय गुरु ज्ञान रे। मूळ काई छ? हा। जन्मेरो मूळ काई छ? ई छेई। हा। ए जन्माचे मूळ शोधूनी रे पाहे। ए कशाचे कारण जलमा रे झाला, जलमा रे झाला। तू आयेची कसेन रे? तारो जन्म कसे कारण व्हेच? ई वात तोन देखणू छ। ए कुण्या बताय गुरु ज्ञान रे। हा। हो, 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 हो। जन्माचे ते मूळ शोधूनी पाहे, कशाचे कारण जन्म झाला, तार जन्म कसे वासू हेमेलो छ। केमेले छ, पिकलिया शेंदे कडूपणा गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगा। पांडुरंगा। हे भजनेबद्दल हमारे रमेश भाऊ लक्कीचंद चौहान राठोड, मार भाईबंद छ, जंगला तांडा। हा। हे भजनी मंडळी सामती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। इरो नंतर शांताराम आनंदा जाधव, ये बापू सामती भजन मंडळी 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हा। सगुणाबाई नामदेव राठोड, ये याडी सामती, ये बाई सामती भजन मंडळी 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। इरो नंतर हमारे लीलाबाई, हमारी भेन, भाई घणे दूरी ती आयच कच, कितने विरडे विरडे आपण टाइम छे चालणार ती हवा। कोनी काई? हमारे भजन मंडळी 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हा, इरो नंतर हमारे बापू तवरसिंग भाऊ। हा। तवरसिंग बाबू, नांदा तांडा, ये बापू सामती भजन मंडळी 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। इरो नंतर हमारे सगुणाबाई नामदेव राठोड, ये मार भेने सामती भजन मंडळी 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। कोनी काई? हा, जन्माचे ते मूळ शोधूनी पाहे, दुःखाचे कारण जन्म झाला, जन्म कसे वासू व्हेच। अतरा बोलतो हो, मार भजन रूपी सेवा म याडीन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतानी आयवाळे महाराजेन संधी दूचू। मार कती केरी मन दुःख हे म माफी मागूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।